साईं खबर पई आहे त दरिया खान आलिया के शहर वारे बंगले ते रखियो आहे। दिलावर पो छा कजे? सरदार साईं शहर वारे बंगले ते शमू ऐं आलिया रहनि था, उतां खणण आसान थी वियो। जेकॾहिं तव्हां इजाज़त ॾियो त मां आलिया खे उतां खणी मालकनि जे हवाले करे। न दिलावर न, इहो ग़लति तरीक़ो आहे। मूं पंहिंजे हिननि हथनि सां आलिया दरिया खान जे हवाले कई। शायदि मूंखे ईअं न करणु घुरिजे हा, पर जेकॾहिं थी वियो आहे त हाणे मां कंहिं ग़लति तरीक़े सां आलिया खे वापसि न कंदुसि। सरदार साईं तव्हां उहो उन्हनि ॾींहंनि में इन जे करे कयो, तव्हां सम्झो त बहादुर खान मरी चुको आहे ऐं उन वक़्तु हालात अहिड़ा हुया जो फसाद जो ख़तरो हुयो। मुंहिंजे ख्याल में उहो फ़ैसिलो तव्हां तकड़ में कयो हुयो ऐं उहो फ़ैसिलो ठीकु हुयो। जॾहिं ख़बर पई त बहादुर खान ज़िंदा आहे त हिन वक़्तु दरिया खान वटि आलिया जो रहणु ग़लति आहे। सही या ग़लति, जेको थियो सो थी वियो। दिलावर मूंखे आलिया जो फिक्र आहे, उन लाइ त सोचे रहियो आहियां। जेकॾहिं को मुनासिब तरीक़ो आयो त ठीकु, त उहो कंदासीं। ठीकु आहे सरदार साईं, जीअं तव्हां बहितर सम्झो। दे ख़बर बेगो किथे आहे? सरदार साईं बेगे जी हालत ख़राब आहे, ॻोठ जे हर माण्हू खां पुछा कई। दरिया खान खे कीअं ख़बर पई त बहादुर भॾे वारी ज़मीन ते रहियल आहे, पर खेसि किथां बि जवाब न आहे मिलियो। दरवेश आहे बेगो, दरवेश आहे। भला तूं ॿुधाए, तोखे का ख़बर पई आहे? सरदार साईं इहो कमु शमीर कयो आहे। शमीर पहिरियां बेगे खे लालच ॾेई पुछा कई। बेगे खेसि सच न ॿुधायो, छो त बेगे खे ख़बर ई कान हुई। अच्छा, त पोइ शमीर खान खे कीअं ख़बर पई? सरदार साईं ख़बर पई आहे त शमीर खान पाण तलाश करणु शुरू करे ॾिनो। सरदार साईं ईअं शमीर खे ख़बर पई त असां बहादुर खे किथे रखियो आहे। दिलावर इन्हीअ शमीर जो हाणे ठीक ठाक बंदोबस्त करणो पवंदो, छो त मां गोल जो सचो वाइदे जो पक्को माण्हू आहियां। वॾी आमिल थी वई आहे जो मंत्र थी पढ़ी, इहो ॿुधाए न त दरिया खान वारनि खे कंहिं ॿुधायो त बहादुर खूह वारी बनी ते लिखियल आहे? इहा कंहिं मुकबिरी कई? ॿुधाए इहो गदार केरु आहे? ओ मुआ मूंखे कहिड़ी ख़बर, मां मिड़ई पई गुसर कयां, मिड़ई। मां रलीअ मां कोन निकिरंदुसि, मूंखे सरदार माराए छॾींदो। जेसि ताईं मूंखे ख़बर न थी पए न, तेसि ताईं मां हिते ई पूरो पियो हूंदुसि रलीअ में। हा ओ मुआ अकुल जा अंधा, ईअं रिलीअ में वेठियो पियो हूंदे त कीअं ख़बर पवंदई? उथी वञी दिलावर जा पेर पकड़ त हीअं थी ख़बर पइजी वञे। अनपढ़ियल थी माण्हुनि ते इल्मु पढ़े, हाणे मुड़ुस थो मरेसि त ख़बर ई नथी पएसि। ओ लुंडू लुंडू उथ चुर, मुंहिंजो इल्मु थो चए पियो त इहा सॼी ख़बर दिलावर मां पवंदई। पक्की ॻाल्हि आहे? हा हा इहा पक्की ॻाल्हि आहे। निकुर बिस्तरे मां, सॼो बिस्तरो ठप करे छॾियो अथई। ॿियो महीनो थियो अथई त हीअं पाणीअ जो ढुक मथे ते न विधो थी, न साबुण जी तरीक़ा आहे। तूं बि मूंखे सही कोन थी त को 2-3 मिंट खट ते मां सुकून कयां। तो मां भी अड़जी वियो आहियां सफ़ा। भले
हल हाणे हल सॼी दिलि ठप करे टूट अची वाह जास वरी हथ वेणी पवंदी मूं तोखे माफ़ कयो पर हिकु ॻाल्हि यादि रखजांइ मां शाह ज़मान आहियां मुंहिंजी जुई में पखी बि पर हणंदो आहे न मूंखे ख़बर पइजी वेंदी आहे त गद्दारी कंहिं कई आहे ऐं किथे थी आहे तो साईं इहा बि ख़बर हूंदो त मूं गद्दारी न आहे कई शामिर खान मूंखां पुछो ज़रूर हुयो पर मूंखे ग़लति ॿुधायो छो जो मां सही माण्हू आहियां हा मूंखे ख़बर आहे आईंदा सबूतनि जे बग़ैर ॻाल्हि न कजांइ सरदार साईं मूं तौबा कई हलो ॻाल्हाए मां ॿुधां पियो बेलगाम घोड़े खे लगाम विझण बेवाजिबी न आहे मां कंहिंसां बि बेवाजिबी न आहियां कंदो जेकॾहिं को अॻिराई कंदो आहे न त उनखे बख़्श बि न आहियां कंदो हू सीढ़ी वण ते वेठी त छा न वेठी त छा हाणे तुंहिंजी हैसियत कहिड़ी आहे जो तूं मूंखां हिसाब वठंदे बंदि कर पंहिंजी फोन निड़कुंड निचोड़े छॾिया सरदार साईं कंहिंजी फोन हुई तूं केरु पुछण वारो हाँ मुझे हैसियत में न बदतमीज़ जाहिल कंहिंजी फोन शमीर खान ॻोठ असांजो तर असांजो माण्हू असांजा पोइ बि असांखां वधीक दिलावर जी इज़त छो सरदार शाह ज़मान आख़िर दिलावर में ॾिठो छा आहे दिलदार सरदार शाह ज़मान बादशाह माण्हू आहे कननि जो कचो आहे दिलावर जी ॻाल्हियुनि में अची वियो सरदार खणी बादशाह माण्हू आहे पर पल्ले छा ॾिठो आहे दिलावर में उहो बि दिलावर तां घोर पियो वञे मां सम्झां थो त सॼो चकर पले जे छोकिरियुनि जो आहे असांखे त का ई कोन थी हुजनि दिलावर तां घोर पियो वञनि शमीर खान कुझु कर
कुछ कर न त ॻाल्हि चर्चे तां चढ़ी वेंदई। दिलावर मुंहिंजी अख जो कॾो बणिजी वियो आहे दिलदार। दिलावर जूं सभु हरकतूं मां ॾिसां पियो, पर तुंहिंजी ॻाल्हि वांगुरु सॼो इहो शहर पले जी धेरनि में आहे। ख़बर बि अथई वो बि अञा मुड़ी पियो। वो भञ छोकिरियुनि जो कंडो अहिड़ो करीं जो ॻोठ में कंध खणी हली न सघनि। दिलदार, वक्त जो इंतजार आहे, वक्त जो। जॾहिं मौक़ो मिलियो न त दिलावर खे अहिड़ो धकु हणंदुसि जो हुन जा होश उॾामी वेंदा। असल जड़ पले जूं धीअरूं आहिनि। हिकिड़ो चकर मीरा जो कंडो भञ त दिलावर पाणे मरी वेंदो, छो त दिलावर जो साहु मीरा में आहे। सचो आई दिलदार। मीरा घेरनि सां पेच पाए सॼी राज जो कंध झुकाए छॾियो आहे। हाणे मां मीरा जो कंध झुकाईंदुसि। सम्झई कोन सम्झई, सम्झी वेंदे। पर होशियारी सां शमीर खान ईअं न थिए जो तुंहिंजूं हाज़िरियूं रोज़ सरदार साईं वटि लॻनि। कमु अहिड़ो कजांइ जो नांग बि मरे ऐं लठ बि बचे। ईअं न थींदो दिलदार, तूं वेठो ॾिसजांइ। मीरा सिर्फ़ु तुंहिंजी आहे ऐं ससी सिर्फ़ु मुंहिंजी आहे, पर पले असांखे धिकारे ऐं धारियुनि खे गले लाथो आहे। दिलावर खे अहिड़ो सबक़ सेखारिणो आहे जो सॼी ज़िंदगी यादि करे। असां ॿ ॼणा आहियूं ऐं दिलावर अकेलो आहे। तूं असां ॿिन्ही खां ॾाढो न आहे। मां चाहियां त दिलावर खे अॼु बि हिन ॻोठ मां कढी सघां थो, पर छा कयूं, चाचा साईं जी नक में नोड़ी आहे। तॾहिं त तोखे चवां थो कमु अहिड़ो कर जो मीरा जो कंडो बि टुटी पए ऐं दिलावर जो तकबर बि। ॾिसजांइ वेठा त शमीर खान छा थो करे। चङो पोइ यारो यारी। यारो यारी। बहादुर, सरदार शाह ज़मान असांजी इज़त मिट्टीअ में मिलाए छॾी आहे। हुन असां सां हिकु दफ़ो न 1000 दफ़ा असां सां बेवाजिबी कई आहे। हुन असांजो हमेशा पटको धूड़ करे छॾियो आहे। हाणे वक़्तु अची वियो आहे त हुन खां असीं गाए वॼाए पलांद वठूं। पलांद बि अहिड़ो जो सरदार शाह ज़मान जो नालो निशान मिटिजी वञे, हू माज़ीअ जो हिकु किस्सो बणिजी वञे। हाणे असांखे भरपूर तयारी करणी पवंदी। सभिनी माण्हुनि खे हथ करे बंदूक ऐं बारूद जा अंबार लॻाइणा पवंदा। सभु कुझु थी वेंदो बाबा साईं। हाणे हिन सरदार ते अहिड़ो हमिलो करणो आहे सरदार जो सिर हलियो वञे। हा बहादुर, पर शमू ऐं शमशाद खे ॻोठ वापसि आणो पवंदो। शमू वारा कहिड़ा असांजा सॼणा आहिनि जो हुननि खे ॻोठ वठी थो अचे। हुननि खां सवाइ बि सरदार सां असां विड़ी सघूं था बाबा। न बहादुर न, शमू वारनि जो शहर में रहणु गैर महफूज़ आहे। कंहिं वक़्त बि सरदार शाह ज़मान जा माण्हू हुननि ते हमिलो करे सघनि था। ऐं जेकॾहिं ईअं थियो न त असीं हार खाई वेंदासीं। बाबा, मासी शमशाद तुंहिंजो नंग, हुनखे हली वठी अच। बाक़ी शमू खे हिते वठी अचण जी का ज़रूरत न। न बहादुर न, शमशाद बेगम शमूअ खां बग़ैर हेॾे न ईंदी। इन करे शमू बि हेॾे ईंदो। बाबा, तो बि पलांद वरितो। तूं अञा ताईं शमू वारनि जे चक्कर मां निकिरी कोन सघियो आहे त तूं शाह ज़मान सां छा विढ़ंदे? न बहादुर न, शमूअ सां नफ़रत तुंहिंजी अजाई आहे। बाबा, शमू असांजो दुश्मन आहे। हुन असांखे क़त्ल करण जो प्रोग्राम ठाहियो। न बहादुर न,
इहा सोच हुन जे ज़हन में असांजे रवैये विधी हुई। शमू असांजो दुश्मन नाहे, पर असां खां हू नाराज़ आहे। बस बाबा, वॾो आहे, जीअं वणई तीअं कर। पुट मीरा, बंदूक खे छा थी ॾिसी? चाचा, बंदूक त ॾाढी करी आ। पुट मीरा, ईअं सम्झ त इहा बंदूक टिनि माण्हुनि जे बराबर आहे। जीअं ॿ तुंहिंजा भाइर, टियों मां, तव्हां टिनी भेनरुनि लाइ। पुट असांजी गैर मौजूदगी में ईअं सम्झ त असां टिनी बराबर तुंहिंजे लाइ इहो हथियार आहे। पर चाचा, ही हथियार मूंखे हलाइण अचे बि न। पुट मीरा, मां तोखे इहो हथियार हलाइण अॼु ई सेखारियां थो। हूअं बि हथियार हलाइण लाइ ताक़त जी न, हिम्मत ऐं हौसले जी ज़रूरत हूंदी आहे। चाचा, हीअ बंदूक मूंखे बि हलाइण सेखारे न, त जीअं वक़्तु अचण ते मां साबित करे ॾेखारियां त मां हाशिम खान जी भाइटी आहियां। त पोइ ठीकु आहे, पहिरियां मानी खावां, पोइ कढायूं था ॻोठ में धमाका, जीअं सभिनी ॻोठ वारनि खे ख़बर पए त मीरा हाणे हीअ मानी खा, ठरी वेंदी।
चाहे छा थो ॾिसी हल वठ वञी पंहिंजो रस्तो। वाह छा तो नखरो आ ॻाल्हाए तीअं थी का ॼण सती जती हुजे। पंहिंजी पुठ वराए ॾिठी अथई मूं ते तो तबरो करी। महीननि जा महीना बहादुर खान जो कैद काटे आई आई ऐं दिलावर रोज मुंहिंजे घर वेठो आ। बकवास बंद कर न त कुहाड़ी हणी मेजालो कढी रखंदीसांइ। ॾिसां थो त अॼु मुंहिंजो मेजालो थो निकिरे या तुंहिंजी इज़त जो जनाज़ो थो निकिरे। खबरदार जो हिकिड़ो कदम बि अॻिते वधायो अथई कुहाड़ी सीध वारी हणी छॾींदीसांइ।